नमस्कार बंधुगण आजिर पाणीपाग खबर टिके अलगा आपण एही मैप को देखंतु समुद्र भितरे एही लाल एवं सबुज रंगर घूर्णिबलय कोण सूचाउछि सतरे कोण बंगोपसागर रे किछि बड़ हालचल हेबाकु जाउछि अन्यपटे आज सकाळर दृश्य आपण माने निश्चय देखिथे राजधानी भुवनेश्वर रु आरंभ करी कटक पर्यंत घन कुहुडीर चादर तळे पूरा सहर हजि जाइथिला 50 मीटर दूरक मध्य किछि देखा जाउ नथिला तेबे सावधान पाणीपाग विभाग पक्षरु पुणी करे येलो वार्निंग जारी करा जाइछि आगामी 24 घंटा पई केउ केउ जिल्ला रे रहिछि विपद एहार संपूर्ण सत्य एवं जीएफएस मॉडल रो सविशेष रिपोर्ट आमे आजिरो एही वीडियो रे आलोचना करिबा बंधुगण वीडियोटी आरंभ करिबा पूर्वरु गोटी छोट अनुरोध आपण वर्तमान ओडिसा रो केउ जिल्ला रु एही वीडियोटी देखुछन आपनको एरिया रे आजि सकाळे कुहुडी थिला ना पाग सफा थिला तले कमेंट करी निश्चय जण जदि आपण आम चैनल को प्रथम थर पई आसीछंती तेबे वीडियो को गोटे लाइक करिबा सह चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन दबाइबा को भूलिबेनी आसंतु प्रथमे नजर पकाइबा आजिरो अजब पाग उपरे आजि ओडिसार पाग दुई भागरे बांटी होई जाइछि कुहुडीर कया आज सकाळे भुवनेश्वर रे स्थिति सांघातिक थिला दृश्यमान दूरता बा विजिबिलिटी मात्र 50 मीटर रेकर्ड करा जाइछि सेही परी कटक रे 150 मीटर एवं पारादीप जगतसिंहपुर एवं अंगुल रे 200 मीटर रु कम विजिबिलिटी थिला एहाकु डेंस फॉग बा घन कुहुडी कुहा जाय जहा गाड़ी चालकंक पई बहुत विपदजनक तटीर प्रकोप अन्यपटे खरा मध्य कम नाही पाराला खेममुंडी रे सर्वाधिक तापमात्रा 35 डिग्री रेकर्ड होईछि जहा ग्रीष्म ऋतुर आगमन को सूचाउछि किंतु मजा कथा हैला कंधमाल रो जी उदयगिरी रे रातिर तापमात्रा एबे भी 7.8 डिग्री रहिछि अर्थात राज्य रे एबे ठंडा गरम एवं कुहुडी तीनोटी जाको एका सांगरे चलीछि तेबे आसंता काली अर्थात 18 फेब्रुआरी पई कोन सतर्क सूचना अछि पाणीपाग विभाग पक्षरु आसंता काली सकाळ पई किछि जिल्ला को येलो वार्निंग दिया जाइछि एही जिल्ला गुडी कहला भद्रक केन्द्रापड़ा जाजपुर जगतसिंहपुर कटक बालेश्वर नयागढ़ गंजाम गजपति पुरी खोर्धा कलाहांडी कोरापुट कंधमाल रायगड़ा अंगुल एवं ढेंकानाल एही सबु जिल्ला रे गोटिए किंबा दुईटी स्थान रे घनरु अति घन कुहुडी हेबार संभावना अछि तेणु जदि आपण सकाळु ऑफिस जाउछंती किंबा पिला माने स्कूल जाउछंती तेबे विशेष सतर्कता अवलंबन करंतु वर्षा एवं गरम कथा जदि पचारिबे तेबे वर्षा आगामी 7 दिन अर्थात 24 फेब्रुआरी पर्यंत ओडिसा रे वर्षार कोनोसी संभावना नाही आकाश मुख्यतः निर्मल रहिबो तापमात्रा आगामी 24 घंटा जाए तापमात्रा रे विशेष परिवर्तन हेबो नाही किंतु तापरे रातिर तापमात्रा 2 रु 3 डिग्री बढ़िबो अर्थात शीत कमिबो एवं दिन बेला गरमर प्रकोप धीरे धीरे बढ़िबो शेषरे आसीबा सेही जीएफएस मॉडल उपरे जहाकु नै सोशल मीडिया रे अनेक चर्चा चलीछि आपण स्क्रीन रे देखुथिबा एही एनिमेशन को भलो भाबरे देखंतु एठारे तळ भागरे अर्थात श्रीलंका एवं विषुव रेखा पाखरे आपण दुईटी एल बा लघुचाप क्षेत्र देखि पारुथिबे गोटिए सिस्टम सुमात्रा पाखरे एवं अन्यटी श्रीलंका पाखरे सक्रिय अछि सेठारे प्रबल वर्षा बा सबुज रंग हेउथिबार देखा जाउछि किंतु ओडिसा पई खुशी खबर हैला जे बंगोपसागर मझिरे एक एच बा गुरुचाप बलय रहिछि जहा एही सिस्टम गुडी को उपरकू बा ओडिसा आडकू आसीबाकू देबो नाही तेणु एही सिस्टम गुडिक दक्षिण भारत किंबा अन्य दिगकू गति करिवे ओडिसा रे एहार कोनोसी प्रभाव पड़िबो नाही आम राज्य रे पाग सुखिला रहिबो तेणु बात्या आसुछि भड़ी गुजब रे विश्वास करंतु नाही तेबे बंधुगण सारांशरे आसंता काली सकाळे घन कुहुडी पई सतर्क रुहंतु किंतु कोनोसी बात्या बा वर्षार भय नाही केवल खरा पई निजकू प्रस्तुत करंतु आशा करूछि जीएफएस मॉडल रो एही विश्लेषण आपणक मनर संदेह दूर करिथिबो जदि वीडियोटी इनफॉर्मेटिव लागिला तेबे सांग मानक सह शेयर करि दियंतु जाउ जाउ कमेंट रे जय जगन्नाथ लिखिबाकू जमारु भूलिबेनी देखा हेबो आसंता काली पाणीपागर एक नुआ रिपोर्ट सह धन्यवाद नमस्कार।